आजूबाजू डिस्ट्रिक्ट एरिया मध्ये जसे आहे, जसे पब्लिक ना, ते प्रत्येक आता पूछताने आपण जर गुरुची माला करना। जय सेवालाल, जय भवानी। आज ये तेलंगाणा जिल्हार माई, आज गोर समाजेर माई आज 41 दाड़ेर, 21 दाड़ेर जो दीक्षा घाले छ, तो ई सेवा बापूर काई आपणो महिमा छ, सेवा बापूर काई को महिमा छ। ये जागे पर आज ओर मूर्ति बेठी वेरी छ, सेवा रामराव महाराज आता आताणी आज 89 वर्षेरो बापू आताणी आपणेन बोल बोलरो छ। ई बोल आपणेन बुद्धि कोनी मळा, सेवा भायान आपण कोनी दीठे। आपण रामराव महाराज जो आपण दीठे छ, पण आतेती याची कुणसो महाराज आपणेन रचको। बापू पुरो हालरो छ, बापूरो बोल लास्टू छ। ये दीक्षावाळ जो आपण दीक्षा घालवे छा, ये दीक्षावाळेन आज मोरगडेमा, मोरगडेमा बापू आज मोरगडेमा आज चेंडी एक नंबर लगारो छ। घेरी वावडी भरा मेलो, घेरी वावडी भरा मेलो छ। मोरगडेर माई आज असो चेंडी एक नंबर आज कोई किदो कोनी जको म्हणजे आज आपणो गुरु, आपणो काशी, आज आपणे सारू आतो मान मेले छा, वो महाराजे सारू। अन आपणो काशी पौरागड छ, वो पौरागडेमा आज आपणो महाराज आज चेंडी एक नंबर लगारो छ। वो एक नंबर मा आपणी भी जाताणी, अन ओरो घरेरो आपणो 1 रुपया भी, एक पसी चावल भी है। और चेंडी एक नंबर आपणे लगावणो केताणी हमार विचार तो हुयो, हमार चिलकी याडी बिचकुंदार छ, ई बिचकुंदा चिलकी याडी, आज वो काई कजको ओर वाते पर म चालू छु। आज रामराव महाराज ओन जो बोलत छ, तो वात ओर काढू छु। याडीरो आशीर्वाद मेती, भाई भी आंग चालरो छु केताणी, ये निजामाबाद जिल्हावाळेन, तो आज वेंकटापुर गुडी आज छ, गुडी छ तो, प्रति तांडेमा आपण गुडी वेणू, अन ओन भी आपणो रामलू महाराज, रामलू नायक MLC छ, ओन भी काई कारगुजारी कररो छ, ओर आशीर्वाद में आपण भी आंग जाया केताणी, हमार चिलकी याडी तर्फेती, हमन आंग वाट मळी केताणी, जय सेवालाल, जय भवानी। महाराज की जय। गुरु प्रेम सिंह महाराज की जय। रामराव महाराज की जय। जय भवानी, जय सेवालाल बोलतो हो। श्री दीक्षार गुरु आपणो गुरु प्रेम सिंह महाराजेर तर्फेती आज दीक्षावाळ आपणे तेलंगाणा जिल्हार माई आपणे दीक्षावाळ लोक घणे वेगे छ। आज 24 तारीखेती 11 तारीखे लगू, 3 तारीखे लगू लक्षचंडी यज्ञम घालो छ बापू। ओर आशीर्वादेती आपणे गोर समाज से पूरो हर गोर से पौरान जाताणी बापूर आशीर्वाद लेवणु केताणी आपणे तेलंगाणा जिल्हाती आपणे गोर समाजेर तर्फेती आपणे दीक्षार गुरु आपणो प्रेम सिंह महाराज, श्री तपस्वी रामराव बापू महाराज से गोरमाटी कलागो हर पौरान आताणी लक्षचंडी यज्ञमेन आताणी से आशीर्वाद लेवणु केताणी आपणे गोर समाजेर तर्फेती बापू लक्षचंडी यज्ञम घालो छ। जेर सारू आपणे प्रति गोरमाटी दीक्षावाळ लोक ये सालेर माई काई करणो, पौरा देवीन जाताणी बापूर आशीर्वाद लेवणु केताणी गुरु प्रेम सिंह महाराजेर आशीर्वादेती हम बोलते हुए ये तेलंगाणा निजामाबाद जिल्हा, आपणे कामारेड्डी जिल्हाती आपणे बिस्कुलगुट्टा तांडेती देवसिंग महाराज केतो हो, ये दीक्षा गुरुर बारे मा समाप्त करो। जय सेवालाल। जय। हाँ, जय सेवालाल, जय भवानी। सेवा रामराव बापू भाई आपणो TTV Banjara भगवान आपणेर माई कोनी सिनेमा देख देते। पण आपणो भगवान अवतार लेताणी आशीर्वाद दे दिनो। ई आपण गोरमाटी TV काढो, गोरमाटी वाते करणो, कोरी कोरी लग करणो। 41, 21रो दळ घालो, कपडा घालो। ई आवडा अग्नि मळेळो छेनी, येर माई भगवान वैकुंठेन जावो छे। ये घरदार संसारेमा ज्ञान मळ, बुद्धि मळ, आचो मार्गेन लगावो छे। अनु करके आपणो बापू अवतार लेतो, बापून दीठो कोनी, आपणो बापू जिंदा बेटो रो, कोन देखन भोगता रो अटकी, आपणे बापे सारू धोर रे छा, आपणो बापू आचो करना को गाडी, मोटरे, आपणो जलमी भरन खाओ तो खोटनो ने, जो असो रामराव बापू आपणे आशीर्वाद दे दिनो छे। चांदा चढ़तो तुम बेटो, हमार तुकाराम महाराज, हमार भाई भक्त, 41, 21 से दळ घाले, घरे घरेन कपडा घालो, घरे घरेन दळ रेणो, एकलो मनक्या कपडा घाले तो सारी घर भक्ति करे छे। पगेम चेपलू घालेनी आचो वागे छे, वो घर सदर जावो छे। जे घरे माई कपडा घालेनी, दळ घालेनी, सेवा भारो रंग आयेनी मारे हमारो, जे घरेर माई मनक्या कूर छे, आपण देख रे छा महाराज, जल्दी उठेनी आंगणे दियो लगाडेनी घरेर माई। वो छे जो भगवानेरो, आवडा सेवार माई घर ताकत छे। आपणो बापू केरो चेंडी अग्ने लगारो, आपणो पीढ़ी पीढ़ी खातो खोटेनी सरेनी। असो अवतार रामराव बापूरो। गोरमाटी से गुडीर माई, आ वर्षेन येच भगवान, ये तारीखेर बापू जात्रा। हिस्सा लेंगे। हाँ। हमसे छोड़ दिने, सिंधी दारू से छोड़ दिने। अब हम 40 एक हिस्सा लेंगे। अब हम 40 दिन घालरे छा। कोई 11 तारीख है, 11 तारीख घालरे, कोई 21 घालरे। 41 दिन। हाँ, 41 दिन हम घालरे छा। गणाजी शुरू फलटणती। अरे वते ती हमारे से बराबर ठीक चालरो संसार। जमी भी अतरा चालो, से सुमर चालो। हनु जागा जागाती आवा है, आपण सदुकाबाई काळे, तुकाराम महाराज, हरिसिंग महाराज, तमार नाम? राम शंकर। शंकर नायक आजी वगैरे आजी भारत देश सेवालालेर गुरिंची आचो गोरमाटी। सेवालालेर गुरिंची 41 डेज दीक्षा घालताणी ना, ते दीक्षामा एक टाइम खाणो हानो करन केताणी वगैरे पूरा आपणे सेवालालेर गुरिंची। महाराज, वातो करो छो का? सेवालाल दीक्षा गुरिंची। जय सेवालाल, जय भवानी। जय सेवालाल, जय भवानी। आशीर्वादेती जो जगदंबा सेवा भायान जलम लीधी छे, आज आपण गोर बंजारेर माई सेवालाल जलम लीधो छे। जगदंबा जो सेवा भायान कीधी छे, असो दळ काढो छे, सेवा भाया तप मांडो छे। 900 घरेर वस्ती 3755 धन कीधो छे। गोर वात, गोर एक एक गोर पाने हेट पड़े ते, एक एक गोर आपण कतकोई मुला पड़े ते, गोरकारेर घर जावा, तो आपण जको गोरकार, ए लंबड़वाड़िया फरजो, अड़वो, एन रानू, एनु का सगन के, वो आशीर्वादेती आपण गोर लोग, आच्छा आच्छा पानेर माई तपा तपान, सेवा भाया, जगदंबा, और आशीर्वादेती जको आपण जको एक एक MP, MLA, collector, minister बणगे छे। और तरफेती आपण सेवा भाया, आपण जगदंबा, दळ काढो जो प्रेम सिंग महाराज। आपण गोरवटेर माई प्रेम सिंग महाराज, दीक्षा गुरु प्रेम सिंग महाराज। तो आपण वो गोरवटेर माई जगदंबार वरमेती, सेवा भायार वरमेती, रामराव वरमेती, रामराव महाराज वरमेती, प्रेम सिंग महाराज वरमेती, आपण जो कोण गोर लोग एक एक वस्तीर माई अच्छा अच्छा leader, MP, MLA, collector बणगे। केर वास्तेती? जगदंबार वास्ते। केर वास्तेती? सेवा भायार वास्ते। केर वास्तेती? आपण रामराव महाराज। ओर वास्तु आपणे दळ काढो छे, आचो आचो विनती कीधे छे, गोर वस्तीर माई, बरोबर सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल माता की जय। जय सेवालाल। अबे आपण पकड़ मेले छा दीक्षा, ये मारो खराब कररे छे। सिंधी दारू बीड़ी काई न पीणो। हाँ। अबे दी महाराज पकड़ो छो। हाँ, दी महाराज पकड़ो छो। आपण आचो चालनो। हाँ। आपण कुण छे भगवान जाणे। और प्रेम सिंह महाराज आपणे शुरू दिनो दीक्षा। हाँ। और हमेन काई मालूम कोनी तो दकाळो हमेन। ओती पछे बापू के दिनो, बापू घालो कन के दिनो। तो आचो चालनो, और आपणे दीक्षान खराब न करनो, बीड़ी चाय आचो न पीणो। चाय तो पिया था प्रभाती, हाँ। दूसरो खराब दस न खाणो आपणो, आपणो आचो चालनो। हाँ। तो आपणो देवेर नाम चालनो, आचो चालनो, तो आपणे कतरा आचो चाले छे? अतरा आचो। फायदो छे। अने आपण 40 दाड़े घाल दिने, 21 दाड़े घाल दिने, वो दारू पी ले, सिंधी पी ले, बीड़ी पी ले, फायदो रेनी। कने अब हम 21 साल हेगे सब, सरू फट्टू घाले 22-23 साल हेगे छे, हम घाले छे 21 हुए छे। थोड़ा सा महाजन, कपड़ा काढ लेरे छो, पी लेरे छो। कपड़ा काढ लेरे छो, बीड़ी पी लेरे। दा काई भाव छे आपणे देवेर को? मनेर देव काई छे? तो रातेर विषय वेगो तो, रातेर विषय वेगो तो हमारा हला कटेरो। तो माय बापू रातेर विषय वेगो तो हला कटेरो। से पब्लिके अनुसार महाराज बोलीस तो हला कटेर बोल कच, नाही तर बोल मत। तो विषय की जना सोनबान जालसिंग राजा खून नाको। एवढी इंदल रोरो छ। ए काका, ए काका। मन मारी याडी कन मेल्या रे। ए, नानक्या से बाळे छडा लायची। याडी वागे हवारी। सिरा दया रे दादा रे। हो, हो, चालू विषय। साधारण तांडा, इंदूर समिती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। ए या, चेरा चेरेम वास करेवाळी। आज बानी रकाडे सामरी। ए जालसिंग राजा, जो रावण जो सीतान वटाले वो प्रकारे पत्रीगडेर जालसिंग राजा, आला खंडेर। जे आला राजे पीर वटाल आयतो। जना नानक्या सो नादान बाळेन छुडाल आये रे। वेळा खोटी लाई। ए या, ए चेरा चेरेम वास करेवाळ चैतन्य आदि माया शक्ती, मार नानक्या सो बाळ छे। वा, वा, वा। घर रोरो छे। आओ। ए काका। शाबास। ए भगवान। आओ। ए काका, मारी याडीन कुण लेगो भिये रे। अरे वा। काका, काका करन नानक्या सो बाळ रोरो छे। रोरो छे रे। पण राणी सोनबार कती पतो लागेनी। हा, हा। जना वा, वा। चिठी लख दिने। हा, वा। केना? हो। कदमी चुरमो करा रे मिटून। पक्षीन कदमी चुरमो करा दिने, चिठी लखरे छ। शाबास। काई? हा। चिठी लखरे छ रे, चिठी लखरे छ। ओ मिठू रे घरे ले रे। ए राजा चिठी बांधरे छ। ओ हो, चिठी लखरे छ रे, चिठी लखरे छ। हा। मिठू रे गळे न रे राजा चिठी बांधरो। वो 52 गळेरी वाट झाले रे। झाले रे। कदमी चुरमो करा दिनो। आओ। उदलराज, हा। वो पक्षीन चिठी लखन देरो छ। जतलगस के लागो मार सोनमा, मार भोजाई लाभेनी, ओतलगस तमने चारो खायर छेनी, पाणी पियर छेनी। कोनी? चिठी लखे लागो भगवान। कुचली गिरी याडी छोडन। महाराजना दंडवत प्रणाम करन ये बांसवाड़ो बद्यान आय केर ये जात्रा शुभ अवसरेन ऊपर मासेना हार्दिक नमन करन। ई जो बंजारा 3 टीवी चॅनल जो काढे छ, ओन शुभकामनाएं दूचो। बंजारा ई प्रथम चॅनल करन म समझूचो। एना सारी देवे जनता सेना एना शक्ति दिये, सेवेन एना सहकार दिये। अन बंजारा टीवी चॅनल सारी भारतेर गोरूर दुख दुमान से उधर तकलीफेर ऊपर प्रकाश पाडनो। अन ये चॅनल टीवी माध्यमेर माई एक बंजारार माई एक प्रकाशेर नई काम करिये करन केतानी म आशा करूचो। आज ये शुभ अवसरेर ऊपर ये चॅनल काढे जे छच्यापरून मारा रामराव बापूर खूब आशीर्वाद रेणो करन केतानी केतो वो मार दी वाते थांबूचो। जय। 2017 श्री रामनवमी शुभ अवसरेर ऊपर गौरा देवीर माई बापू रामराव बापू विश्व शांति लक्षचंडी महायज्ञ कररो छ। पण हनुकत गौरा देवी गोरूरी काशी, तोडच यम घरेरी फाशी। कुण करच गौरा देवीरी हासी, ओर गळेन लाग जावच फाशी। गौरा देवी काशीन कुण जायनी जो गोर दोषी सकत। असो एक आपणो तीर्थ क्षेत्र छ, आपण काशी क्षेत्र छ। ये गौरा देवीर माई बापू, रामराव बापू और 85, 86 वर्षेर उमरेर माई एक मोटो महायज्ञ लगारो छ। तार द्वापार त्रेता युगेर माई ऋषि वेद पुराणेमा उपनिषदेर माई ये यज्ञेर उल्लेख छ। पण ओन साधु संत येन ये लक्षचंडी यज्ञ जसे मोठे कार्यक्रम करत, यज्ञ सेती वेनी, ओमा यज्ञेर माई यज्ञ, ये लक्षचंडी यज्ञ, से यज्ञेर माई मुकुटमणि यज्ञ, मोटो महायज्ञ रच, येती जगेन शांती मळत, येती जगेन सुभिक्ष मळत, सुभिक्ष शांती समृद्धी मळत। हनु करन रामराव बापू ये लक्षचंडी यज्ञ करेन जारो छ। ये देवता सरीकी यज्ञ कर सकेनी। एना ऋषी मुनी जपी जपी लोक चावत। रामराव बापू असो महामुनी छ, ये गोरूरमाई सेवा भाया अवतार छ। करन ई लक्षचंडी यज्ञ सफल वेवाळो छ। लक्षचंडी यज्ञेना सेर सारी गोरूर तन मन धनेती भक्ती करेती एना से समर्पण करणो, से होमेम भी बेसेर तयारी करणो, अन से ये लक्षचंडी यज्ञेना यशस्वी करो अन एरो प्रतिफल, एरो सफलता से गोरून मळणो करन केताणी रामराव बापूरो संकल्प छ, वोना आशा पूर्ण करे वास्ते आपणेन विश्व शांति लक्षचंडी महायज्ञेरमाई बहती गंगारमाई हात भेळे छ। ये शुभ अवसरेर ऊपर तमेन सेन हार्दिक नमन करन ई बंजारा 3 टीवी चैनल ई से ये लक्षचंडी यज्ञेर बारे मा सारी देशेम प्रकाश पाडणो करन केता हुआ, मार दी वाते, दी शब्द थामू। काई सेवा भा 400 वर्ष आंग, तो सेवा भा काई केवो तो, तो मार गोर केसुला वांग बोलिए करन, सेवा भा 400 वर्ष आंग केवो तो वात आज रामराव बाबा अवतार लेताणी आज जागो जाग तांडो तांड दीक्षा देन, रोज दीक्षा दिनो छ आपणेन। तो ये दीक्षारो पद्धति काई छ, एरो नियम काई छ, तो आपण गोरिकारे माई मराठी करके राम राम कच, मुसलमाने में तो वालेकुम सलाम कच। अन वाणीम जर गे, वाणी वाले काई कच, शरणार्थी। आपण काई केरो गोरमाटीर माई, जय सेवालाल केरो, जय सेवालाल। आपण गोर भळो, गोर भळो, कोई दोस्त भळो, सगासेण भळो, एकच आपण नेम रखाडो महाराज, जय सेवालाल केरो आपण। जय सेवालाल बोलेर छेनी, करतानी हमार दीक्षा वाळेन ई विनंती छ, काई दीक्षा लेरे वगैरे कोनी बोलेरो। हरो घड़ी, हर घड़ी रात दन आपण जय सेवालाल केरो। करन केन हमारी दीक्षा पद्धति काई छ, प्रेम सिंह महाराज को छ, काई परभाती उठेरो, अंगोळी करेरो, जल्दी 4 बजे टाइम अंगोळी करतानी, आरती करे, जेर पछ आपण किसी काम धंधे लागेरो। एरो नेम छोड़ेर छेनी, ये आपणे सेवा भायार बोल छ, ये दीक्षा माहिती आपणे काई कमी पड़ेवाळो छेनी। काई सेवा भाया आज मोटे मोटे महाराज, ऋषि, मुनि, योगी भक्ति करे चले गे महाराज। आपणे गोरूर खबर कोई राजा रावण अवत काई एर गीत बोले लगा रे छ। अलाउद्दीन, अलाउद्दीन, आपणे कोई खबर कोनी दे। आजी सेवा भा आताणी खरोखर आपणेन खोळा खोळा मांधारे सुते जेन मंदा वजाळे माई रामराव बापू लाये छ। के आपणे मन एकच विचार कररो छ। बापे कन जर काई मांग्या तो बाप दराय। काका कन मांगे तो काका दराय वाळो छेनी। तेरे सर आपणे याडी बाप आपणे घरे बेठे छ। आपणे याडी बापे कनच मांगेरो, याडी बापे कन मांग लेरो। ये सर आपणेन हमारी केणी छ, आपणे गोर कुळेन आंग बढ़ायेरो। के धनेती जर आपण दीक्षा तांडे तांडे जादा घालेरो, कमी वेती हारे तन कोनी। आपण दीक्षा गुरुजी आंग घरे घरे एक रामराव बापू करो छ। घरे घरे ने एक एक दीक्षा रेणो। घरे दीक्षा वाळे न रेणो, रामराव बापू हाजरे माई करो छ। काई सेवा भाई बोल छ, सेवा भाई ने केवो छ। काई केवो छ, पाणी आड पान बचाई मारे गोरून, येती गोळी कराई, येती गोळी कराई केवो तो कोण रामराव बाबा आताणी आज आपणेन मांगे जको मांगणी मळ जारी। रामराव बाबा आपणेन ओर हाते लकड़ी छ ई। रामराव बाबा अक्षर लगाए तो खोटो कोनी पड़ियाळो। ओर हाते लकड़ी की कोई मास्टर बन गे महाराज, कोई कलेक्टर बन गे, कोई मिनिस्टर बन गे, कोई वकील बन गे, कोई डॉक्टर बन गे। ई सेवा भा मर्यामार पुण्याई छ ई, रामराव बाबा हाते लकड़ी छ। करतानी हमारे दीक्षा वाळे विनंती छ, म चार शब्द कतो पण, तेरो दीक्षारो नियम रखाणो, काई एकच आपणेन आजी नवमीरो, शिवरात्रीरो, काई 21 दनेरो, 41 दनेरो, जेना खूब समरस छु आपण दीक्षा लेरो, दीक्षान आपण आंगा ले जायरो, होटो करेर छेनी महाराज। कारण के रामराव बाबा आपणेन आज मंदिरेमा आया छ, एकटापुर मंदिरेमा आया छ। आज ये मंदिरेर शान काई छ? आज ये मंदिर 1 फीट ऊंचो दखारो छ। रामराव बाबा एकच नाव 1 फीट हेटे जाळो रे। अवडी ओर माई ताकत छ काई, आज पब्लिक से आज 1 फीट ऊंची दखारी छ। आज ये कला मंदिरेर माई, आज ये पब्लिकेमा अवडा कला छ, आज ओर माई अवडा रंग छ। करतानी आपणेन काई काई लोकून काई करो छ, मनक्या रूपी छ। ई मनक्या रूपी कोनी महाराज, ई देव रूपी छ। करतानी सारी भारतेम भररो छ। पण केनी कळो छ आपणे घर, पण केनी कळो कोनती। पण वोन कळान आपण विचारेर माई, रामराव बाबा काई करो छ, मारे गोरू म सदारू, मारे गोरू म सदारू करन आज दनेन रात मार माई, वो साती भवानी ओरो नाम पाड़गी छ करताणी, वो नामेम ताकत छ करताणी, ये नामेती आज दुनिया तररी छ। देखो, ओरे नामेती आज ये दुनिया तररी छ। आज सेवा भायारो आपणेन आशीर्वाद मळो अतरा, ओने बोले सर आपणेन चार मजेरा मातेती, मार चार सत्य। जय सेवालाल, जय सेवालाल, जय भवानी। जय जगदम्बे, जय जगदम्बे, हात कर लंबे हात, ले तो नाम भागे भगवती। अज्ञानी बालक छा, हमने तो काई कळेनी। हम तार शरणेमा रेवाळ छा सदावर्ती। अज्ञानी ज्ञान देता तू छी, आंधेन आंकी देता तू छी, पुरे वांदवान बेटा दिनी तू छी। एताणी तार नामे रही। टीवी रे इतिहास ले सर आपण समाजेम सेवा भायार आशीर्वाद छ के आज चौथो अवतार छ भगवानेरो। ई चौथो अवतार आज ये मानवेर माई कलियुगेमा भगवान साक्षात शंकर अवतार छ। आज ओन भगवान केन जको मानलेन चालच, ओर भलाई वच, ओरे घरेम ज्ञान पैदा वच, ओरे घरेम सुख संपत्ति वच, सेरे घरेम विश्रांति रच, सत्येरो ज्योत जागच। खराबी कारण ओरे टांगेट कुंदो चुके ताणी केन, ई भगवान असो दृष्टांत देरो छ। आज लक्ष चंडी यज्ञ भगवानेर आज चौथा छ। रामराव बाबाजी रातेरो आज चौथा यज्ञ छी। ये चौथा यज्ञेमा से ये समाजे सारू घरे घरे फेरी पाव किलो, 1 किलो छटाके कनेती जेर घरेरो जेर होमेर माई जाए, ओरे घरेर माई प्रकाश पड़िए, ओरे घरेम सुख शांति रिये, ओर बाल बच्चान सदा ज्ञान पैदा विये। जत गंगा जमनारी धारे छ, जू घी दूधेरी धारे वर्षाव करिये। भगवान हनु केन रामराव बाबाजीना आज अनेक अनेक राजा छ, महान पंडित। आज 11 टनेरो यज्ञ छ भगवानेरो। आज 11 टनेर यज्ञेन आज एकलो होमे सारू घी देन तैयार छ। पण आज घीयेन भगवान का आज तारे आज कुपिंद्रेर घरेर मन लागेनी। मार समाजे सारू जको कोई भी शेर पाव छटाके कनेती दिये, ओरो लेन मा होम हवन करेर छ। ज्वालामुखी जगदंबान मा प्रसन्न करो, जगदान के मांग। అద్దా సాలు మీరు కూడా ఒకటి ఏంటంటే चालू करो, चालू करो, ऊपर उठो। ऊपर करो, सारे ऊपर करो। ऊपर करो। कधी आजी किती करायचं ऊपर? हा, चालूच आहे। चालूच आहे। होतात करता। ते एकच बारी जादा असते। बाहर निकले तो हमें गरम रहेगा। तम लाडतो ही रो, आणतो ही रो। आरती कपूरम केवढं करू? काय कोण बनावू करा घडी घडी? हा, आरती कपूर लावा। कोल्हापुरीचे, कोल्हापूर। हा, उन्हाळी साल। लगा, लगा। ला, ला, लगा। संधू दे रे कोई। भारी वेगळं आहे। भारी वेगळं आहे। अंगाटे पीछे केर कर, अंगाटे पीछे। अरे देशेन नाश करता। घाल महाराज, घाल, घाल। जय सेवालाल, घाल, घाल। थोडा, थोडा। जय सेवालाल। जय याडी जगदंबे, जय जगदंबे, महामाया जगदंबे, जय कृपाकल, जय। जय सेवालाल, जय श्री जय सेवालाल। चल, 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 जल्दी, जल्दी। संग्राम नायक स्टेज पावणे मनवी छ। हरिदास नायक, भट्टिया नायक, दशरथ एमपीपी, नायक, जगन्नाथ नायक, आपण शेठ आंडे नायक, जगमाल नायक, एवढी शंकर नायक, आपण बालाजी। ते लोक ताली बजाव के ताली स्टेज पाव के। हरिदास, हरिदास ना, हरिदास भैया, एमपीपी। ए, जीजा, वो भावसिंग, बोला तू के वीडियो आयला। तू वीडियो घाला, थोडा घाला दगड्या। हाका, हाका। झडपला सवाई, झडपला सवाई। ये नेरल तांडेर, लबानेर तांडेर, यज्ञ 50,000 उंदाना मकोड़ा होते थे। और धीरा रोड ये वो आज बापूर हाते मा जाके लेके 50,000 रुपया दे। ए, बैक। ए, विटी ला, विटी। संगम तांडेर झडपला सवाई, 500 तोळा विटी। संग्राम भिया, संग्राम भिया, स्टेज पर आवणो केतानी मनवी छ। हमार ताराचंद नायक, ये वर्णेर नायक लोक आओ, ये रंजा भिया, कोटेश, ये फेसारो, ये आपण चारी तांडेर नायक आवता। ताराचंद नायक, शंकर नायक, ये स्टेज पर आवणो केतानी मनवी छ। छो हमार से आपण चोई तांडेर नायक आता आवणो। त्या स्टेज ना बस, एक स्टेज ना। बापून जरा हैदराबाद अर्जंट काम छ, ओसारू जाय सारू। अब कोई काई बातें करे टाइम मोको छेनी, डायरेक्ट आशीर्वाद चाहिए। ए लीडर जरा थमो, लीडर तम थमो, तम करता तो सवेरा तो। नाही करे तो बोल करे तो। जरा गाड़ी, तमिल जरा बापून बताया तो। आता बांसवाडा तालुका निजामाबाद जिल्हेती आये ते नायक कारभारीउन, मोठे लोकुन, ये आल्या कमिटी तर्फेती, 107 तांडे तर्फेती, सेन जय सेवालाल केतो हो। अब ई जात्रान ई सालेती 14 साल वेगे। भगवान 14 साल भी आपणेन नभायो। 12 साले मास केले ते भीमा नायक 12 साल तप कीदो। तू 12 साले लगा मार देवळेन कंपल्सरी आणो बापू। के बापून केते, के निजामाबाद जिल्हेर ऊपर घणो प्रेम रेते को, कना बलाव जना तू आयो। 12 जाते को हमेन 13 आशा पड़ो, 13 जाते को हमेन 14 आशा पड़ो। ई 14 साल वनवास रामेन वेतो जो 14 साल आपण ये जात्रा से कर लीदे। आंग भी तार जीवेर माई जीव र जतरा दाड़ा ये निजामाबाद जिल्हेन, ये बांसवाड़ान, ये भायागड़ेन न भूले जू करन। ये निजामाबाद जिल्हेर ऊपर तार 24 घंटा छाया रेणो के ये जिल्हेर तर्फे भी ती म तोन नमन करो छु बापू। तू आज ये जिल्हेर माई अतरा फररो छी के आज निजामाबाद जिल्हेर लोक केसुलानिया मोर रे। तार आशीर्वादेती ये जागेर ऊपर अतरा लोग भक्तीर माई फररे छे। तो सवार पोरियागडेर माई 24 तारीखेती एप्रिल 3 तारीखे लक्षचंडी यज्ञ कार्यक्रम जना बापू तयार कीदो छ। येन भारतेर पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 तारीखे मार आणो भी एक केमेलो छ, ओर सारू भी प्रयत्न चालरी छ, काल लेटर बापून आई छ। आज निजामाबाद जिल्लेर सेन थोड़सा एरियाती हमेन मालम छेनी, हमेन के कोनी केन केरे छ। ई काई केरी एकेर घरेर काम कोनी। ए जमीन ऊपर 84 लाख जीवरासेर सुख शांति, लोक कल्याण, विश्व शांति सारू भगवान रामराव महाराज ए कार्यक्रम कररो छ। एर माई से आपणो अणु अणु एक एक दानाती आपण से साथ दिया, आपण आरी जुवान पीढ़ी, आपण गोरमाटी समाज और अतर समाज भी से आचो रेणो के यज्ञ कररो छ। पोरियागडेर माई से कार्यक्रम स्टार्ट वेगे छ, मंडप वेगे छ। तमेन सेन निजामाबाद जिल्लेन बांसवाड़ान अजी स्पेशल केरो छू म। आपणो घरेम राम की राम बड़ाई, कृष्ण कृष्ण बड़ाई रखला। तांडेम तीन चार नायक रतो भी तमारी नायकी तमेन रेतो, तमारी नायकी तम चलाओ, तमारी नायकी कोई लेवाळो छेनी। पण पोरियागडेमा रामराव महाराज सारू तम से एकट्ठा वेन एक कार्यक्रम कररे छो के हम आशा बाळरे छा। असे कतो एन वशिष्ठ मुनि विश्वामित्रेन भगवान राम दशरथ कीदो तो, पांच पांडव द्रोणाचार्यन लेन पांच पांडव जे लक्षचंडी यज्ञ कीदे ते, ओन भगवान रामराव महाराज जे यज्ञ कार्यक्रम कररो छ। ए कार्यक्रमेन कतराई काम रिय तो तम से जान ओत यज्ञेम पालगोन तमाती वजगोन सेवा करणो। यज्ञेम बेसे सारू 24, 25, 26 तारीखे 500 रुपया भी टिकट छ। 27, 28, 29, 30 तारीखे 1000 रुपया छ। 31, 1, 2, 3 तारीखे 2000 रुपया भी टिकट छ। तम यज्ञेम जान 1.5 घंटा तमेन बेसे सारू 2000 बामणेती 15 टन घीयेर कार्यक्रम छ। ये कार्यक्रमेम तम से सहायता देणो केन केतो हुओ। अब कोई न कजो, भगवान बापू रामराव महाराज और अमूल्य संदेश देणो। ओन तम से सामळणो केन केतो हुओ, मन दिने जे मौकेन म बंद करू छू। याडी जगेची जगदंबा माता, याडी मर्यामा, ज्वालामुखी, भगवान आपणो सेवालाल, श्री गुरु सेवालाल महाराज, सेवाभायार महान भक्त, हमार निजामाबाद जिल्ला, ते हमार नायक कारभारी डायस आणि पेदा मुंशी, ते नाने मोठे सरपंच, मंडल अधिकारी, ते व्यासपीठ पे बैठे हुए, ते हमार गोर भाई वजीर से, सेवाभाया बानो फॅमिली जकोण, ते हमार दीक्षावाळ भाविक भक्त, आचो मेहनत जातो काम करते तो, आचो प्रतिज्ञा करे तांडीर माई, इतिहास 14 वर्ष वेगे करता, 14 महिना मांग लागलो तो मन अधिक सेवा म कदाई जरी को तमने वात थोड़ी छ। ए निजामाबाद जिल्लारो अग्रगण्य भाग छ, जे आपणेन सदा सर्वदा सेवाभाया साथ दिने छ। पोरियागडेन आता माते जाते रच, ई मोट सुवर्ण संधी छ। ई सारी गोरियो एकमेव भाव विश्वास छ। म भी सेवाभायान हमार प्रार्थना किदो, हमार से गोरमाटी, भोळे भाळे गोरमाटीन इंदर आचो करे, इंदर खुशी वाटेती भलान वेई जाय। म तमार बद्दल माई म घणी घणी प्रार्थना करू छू। अब लक्ष्मी यज्ञ बाद आपणो कार्यक्रम से पूर्ण वेन आवगो तातरो। अब हम करो दुनिया मन, म काई बोलू करो मुश्किल। आतेती आपली बदू नायक 400 क्विंटल चावळ, आचाराम वगैरे पकडताना से 400-500 क्विंटल चावळ आवरो छ, आधी काही आयो छ, 400-500 क्विंटल चावळ पुऱ्याकडे पुजवो। बदू नायकेर तर्फेती आधी काही रुपया बी 2.5-3 लाख रुपया बी पुजले छ। असे मदत करले तो सेवा भाया तुमने उपयोग छ। मन तम 1 रुपया दियो, तमने म 1 लाख रुपया दियो। आणि सेवा भाया बाणी छ, कासे कामेर माई खर्च व्यवहार छ, ते महाप्रसाद सारू आणो, मन काही ज्यादा काही केर छेनी। ते निजामाबाद जिल्हा बदले माई आपण जना आदिवासी घाले सारू, जिल्हा सारू, मारसे गोरमाटी, ते डोकडोकरा मना हजारे छ, ते गोरमाटी मोठ कृपा छ, मोठ भावना छ, बिचारे ते भडकन आहे। वो तो 4-5 लाख गोरमाटी बासाड़े में जमा हुए और ब्रह्मांडी बात मानो, और से आंध्र प्रदेश के गोरमाटी से सुख शांति से जीवन बितारे छ। आंध्र प्रदेश रो घणो मोटो विश्वास छ। वो ब्रह्मांडी रो बिचारो भगवान से हा बातो करे, और बाद तमने सेना ये सुख समाधान मळो, ये बदले माई तमारो घणो मोटो प्रेमेर अनुदान छ। ये माई मना राज के छ, प्रथम से सवार 19, 20, 24, 25 आणि श्रीरामनवमी सेवा भायारो जन्म करन आपण मनारे छा। वो रामनवमीन बापू परशुराम महाराज घणो मोटो यश दिनो छ। आज उससे मोठे मोठे काम छ। सवार बापू सेवालाल महाराज जयंती छ। वो जयंती रे महाप्रसाद ने सबसे जरूर आयो कर मन भरोसो छ। आंध्र प्रदेश से जनता तन मन धन ते अर्पण छ। आंध्र प्रदेश से भाव भक्ति ही वेगळी छ। आंध्र प्रदेश बद्दल माई मन घणो मोटो प्रेम छ। तमारे प्रेमेन म कदाई जरी को तो कमी छ। सेवालाल महाराज तमारो आछो करिए, तमारो घणो आछो करिए, राजपाटे माई आछो करिए। महाबाल आकाशेर माई को सेवा भाया, तारे भक्तेर कोई आखी काढिये के आखी फोड़े, हाथ उठा के हाथ तोड़े। अब मो मारे आकाशेर माई के दिनो सेवा भाया तमारो आछो करिए करन के हमारे काई बोलने की हिम्मत छेनी, अजी कोई बोलने वाली है, लेकिन बोल सके। अब उठे एक मिठी घाले तो बापून, मिठी घालना जर पच नायक कारभारी तम लक्षचंडी यज्ञेर बारे में एक 5 मिनट कोई सलाह भी दे सारू, तम लोकून के सारू, बापू बेसच एक 5 मिनट, मिठी, आप बोला। बघेल सर, गोडी जाऊन। पूर्णचंद्र एक मिठी, आधो तोळा, अंकल, हाजीपुरे छोरा घाल रहो, हाजी। पुष्पुरर कोटेश 1000 रुपया एक नमेन दिनोज बापू, बॅगेन घाल दिने। 1000। बॅगेन घाले। हा। कॉन्स्टेबल जॉब आई ती हो ना, ये सारू तार बोलो कबूलो, अल्लाह दे दिनो। ब्या, बाते ब्या। एक नंबर बारे में पोरा, दूसरो कहीं चाहिए, बस ये सारू में से बड़ा कोई। बातें करो जी। हाँ? बापू? अतरा। మరి ఈనాటి కార్యక్రమంకి, దీక్షా కార్యక్రమంలో భాగంగా ఈ కార్యక్రమానికి విచ్చేసినటువంటి గురువు గారైనటువంటి సేవాలాల్ अमराबादेर लाल सिंग, बेटी घाले ना आता ताजो। సేవాలాల్ మహారాజ్, జగదాంబ దేవి గారి యొక్క ఆశీస్సులు పొంది మనందరికీ ఒక గురువు గారు రామరావు మహారాజ్ గారు మన ముందు మరి సేవాలాల్ మహారాజ్, జగదాంబ దేవి గారు ఇచ్చినటువంటి వారి యొక్క ఆశీర్వాదంతో రామరావు మహారాజ్ గారే ఇక్కడ భక్తుడుగా మనందరికీ ఆశీర్వాదం ఇస్తున్నటువంటి ఈ సందర్భంగా మరి ఈ కార్యక్రమం ఏర్పాటు చేసిన రామరావు మహారాజు గారికి నా హృదయపూర్వక ధన్యవాదాలు తెలుపుతున్నాం. ఇదే విధంగా ఈ కార్యక్రమానికి అధ్యక్షత వహిస్తూ ప్రతి సంవత్సరం ఈ కార్యక్రమాన్ని నిర్వహిస్తున్నటువంటి బద్దెనాయక్ అన్నగారికి, మరి ఈ యొక్క కార్యక్రమానికి ముఖ్య అతిథులుగా విచ్చేసినటువంటి గాంధారి జెడ్పీటీసీ అన్నగారైనటువంటి తానాజీ అన్నగారికి, మరి ఈ కార్యక్రమంలో పాల్గొన్నటువంటి ఈ వేదిక మీద ఉన్నటువంటి పెద్దలందరికీ, మరి భక్తులందరికీ, మరి ఈ కార్యక్రమంలో వచ్చినటువంటి ప్రతి ఒక్కరికి పేరు పేరున మా యొక్క హృదయపూర్వక ధన్యవాదాలు తెలియజేసుకుంటున్నాం. మరి ఈనాడు ఈ ప్రాంతంలో ఈ రోజు నాడు ఇంత మంది జనాలలో ఇక్కడ ఒక గురువు గారు వచ్చి మనకందరికీ ఒక ప్రసాదాన్ని వరముగా అందిస్తూ ఈ ప్రాంత ప్రజలందరూ కూడా సుఖ సంతోషాలుగా ఉండాలని వారి యొక్క ఆశీర్వాదము పొందడం మన అదృష్ట భావంగా తెలియపరుచుకుంటున్నాం. అదేవిధంగా మరి ఈనాడు చూసినట్టయితే మనం నిన్న ఈ రోజు నాడు 12 గంటల ప్రాంతంలో ఇక్కడ ఎండ ఉండేటటువంటిది. కానీ గురుగారి యొక్క ఆశీస్సులతోని మనకు సాయంత్రం గురుగారు రావటము, ఈ ప్రాంతంలో మంచి వర్షాలు పడటము, మరి పంటలకు అన్ని విధాలుగా నీరు అందించేటటువంటి కార్యక్రమం. అందులో ఒకటి నిదర్శనం ఏంటంటే, మరి ఈ రోజు నాడు మరి చుట్టుపక్కల కొన్ని ప్రాంతాలలో వడగాలి రాళ్ళు పడుతుంటే, మన గురువు గారు ఉన్నటువంటి ప్రాంతంలో మాత్రము వర్షం పడ్డది కానీ వడగండ్ల వాన పడలేదంటే వారి యొక్క ఆశీస్సులు అని చెప్పి మనం అందరం కూడా తెలుసుకోవాల్సినటువంటి అవసరం ఉందని కూడా ఈ సభాముఖంగా తెలియపరుచుకుంటూ, ప్రతి సంవత్సరము ఇంతమంది జనాలని మనము గురుగారి యొక్క ఆశీర్వాదం పొందుతున్నాము. మరి మరి రేపు 24వ తారీఖు నుంచి ఏప్రిల్ 3వ తారీఖు నాడు పర్వతగిరి దగ్గర జరుగుతున్నటువంటి జాతరల కార్యక్రమంగా చండీ యజ్ఞం జరుగుతుంది. కాబట్టి ఇప్పటి వరకు మన తెలంగాణ రాష్ట్రంలో, తెలంగాణ రాష్ట్రం వచ్చిన తర్వాత చంద్రశేఖరరావు గారు నిర్వహిస్తున్నటువంటి చండీ యాగంలో భాగంగా మరి 2500 మంది బ్రాహ్మణుల సిబ్బంది మరి పవర్లో చండీ యాగం నిర్వహిస్తున్నారు. కాబట్టి ఈ కార్యక్రమానికి భారతదేశ ప్రధానమంత్రి అయినటువంటి నరేంద్ర మోడీ గారు కూడా ఈ కార్యక్రమానికి విచ్చేస్తున్నారు. కాబట్టి మన భక్తులందరూ తప్పకుండా మరి పవర్లో మనమందరం కూడా కనపడాలని కూడా ఈ సభాముఖంగా తెలియపరుచుకుంటున్నాం. ప్రతి సంవత్సరం పవర్లో జరుగుతున్నటువంటి మనం ఏదైతే జాతరకు వెళ్తున్నామో ఆ కార్యక్రమంలో మన నిజామాబాద్ జిల్లా బాన్సువాడ మండలం నుంచి అత్యధికంగా జనం పోగలుగుతున్నారు. కాబట్టి దానికి బదులుగా మరి రేపు రాబోయేటటువంటి కార్యక్రమంలో చండీ యాగంలో భాగంగా మనమందరం కూడా ఇక్కడ ఉన్నంత మూడంతలు కూడా మనం అక్కడికి పోవాల్సింది అవసరం ఉందని చెప్పి ఈ సభాముఖంగా తెలియపరుచుకుంటూ ఈ అవకాశం ఇచ్చినందుకు ప్రతి ఒక్కరికి పేరు పేరున ధన్యవాదాలు తెలుపుకుంటూ డాక్టర్ మోటికి లాల్ గారు కూడా వేదిక మీదకి రావాల్సిందిగా కోరుకుంటూ స్వాగతం, సుస్వాగతం. గాజీరామ్ నాయక్, సీతాపూర్ మాజీ సర్పంచ్ గాజీరామ్ నాయక్ గారు కూడా వేదిక మీదకి రావాల్సిందిగా కోరుకుంటున్నాం. మరి ఈ కార్యక్రమాల్లో నాకు ఈ అవకాశం ఇచ్చినందుకు ప్రతి ఒక్కరికి పేరు పేరున ధన్యవాదాలు తెలుపుకుంటూ జై సేవాలాల్, జై జగదాంబాదేవి. హలో. बापूरे चरणेन नमन करतो हुयो, आज आये जमायेन टांडेरे नानक्या मोट कारभारी, नायक, सरपंच, पॉलिटिकल लीडर्स, विद्यावंतुलु, एम्प्लॉईज, सेन मार नमस्कार छ। आज काई करणो आपण मुणाय बेटे छो रामराव महाराज काई करणो मनुष्य अवतार में छ जको काई करणो भगवान छ, ऊ कजको काई बोली अबे ताणी काई करणो से काई भरपूर वेगी जोन छ। अन ऊ बाल्यपणेती काई करणो आपण गोर समाजेन काई करणो तपस करतो हुयो, तांड तांड फरतो हुयो, आपणेन काई करणो एज्युकेट करतानी, आपणे छेजापरेन पढाय वासु, आपणे याडी बापेन काई करणो व्यवसाय करायरो, ए दारू बंद करो, समाज में भरण रो केतानी, ओ टाइमेन ऊ अतरा कष्ट पडतानी आपणेन बोधिंचो जरगाने, ओर फलितमच आपण आज छा, आपण आज से भणतानी वाते करेन, अब से छेजापरेन पढारे, ए से भगवानेरच काई दयाती काई होजोन छ। तो आपणेन रामराव महाराज भगवान आपण जन्म जन्म काई आपण ऋण पडे राचा, ऊ भगवान काई ओर जीवितम सारी आपण गोरेन अंकितम करनाको। उजी आपण सेर तरफेती आपण रामराव महाराजेन उजी एक विनती करू छु के भगवान आपण गोरेन उजी अतरा आशीर्वाद दे के तो अब छ जको अतरा डेवलप हे जे उजी सवार काई राजकीय गानी उजी विद्यावंतुले गानी हनु ऊपर आपण गोर दातानी कोरिकारे आंग जाय केतानी हनु आशा भाव व्यक्तम करतो हुयो। आपण आता ई स्टेज, अवडी भली स्टेज, दाड़े दाड़े ती मनक्या भी जापा बढ़रे। हाँ, आपणे वाळेम चैतन्य हरी, एसे चैतन्य लारो जनाई कोणा, ये बदे नायक के काई कोणा, ये कम्युनिटी काने, आपण बांसवाड़ा एरिया काने, रात दाड़े 15 वर्षेर काई कष्ट पड़तो आरो छे, ओन आपण हृदय रगाड़ताणी, एक मनेम घाल लेणो, अन ओन भगवान काई कोणा हजार हाते ती, ओन आचो करन काई कोणा, आंग चलाय केताणी आशावाद व्यक्त करतो यो। आज आपण से पड़े मेले जो लीडर्स काई, विद्यावंतुल काई, स्टूडेंट्स काई, एक सोचे छे, आपण समाजेम काई कोणा, आपण गोरे माई हुए जर काई रिजर्वेशन यूज कर लेताणी आपण ये स्टेज आया छा, तो आपण गोरे वासु एक काई तो भी एक आचो काम करनो, आपण गोर समाज माती आंग करतो काई कोणा, आपण आंग जमा छा, आपण आले नाना सिजाब्रेन सजन काई कोणा पढ़ावो, आपण गोरे से एक युनिटी करताणी एक काम भी करतो भी आपण गोरेनच काई कोणा कोई लीडर उभरे तो भी आपण गोरेन सपोर्ट करो, तो आपण आम्ही भरताणी आपण समाजेन आंग ले जातो काई कोणा, आपण वाळो गोरेरो एक एमएलए जा, सवार एक मिनिस्टर जा, तो आपण वाळो आपणेन देखे, पण कोई काई देखे नी। आता आपण आज ये दाड़े ना, आज एमएलए काई भी कोई आपण रहता काई कोणा, ई अलग रहती, ई जात रा काई, ई आपण लोक काई, ई समाज काई से हम रहती। सो आपण एक ना सोचणो, आपण आज जो काई कोणा, तो बेटे जो स्टेज पे लीडर सेंटी मारे मातर पे मनवी सके, आपण काई कोणा से भरताणी, आंग जावा तो आचो रच केताणी, वो आपण समाज काने काम करो केताणी, आता वंतु करतो यो। हाँ? राइट। तो आपण चंडी यज्ञ कारणे आपण ई करत नाही पण मार तर्फेती काई कोणा, हाँ, एक 100 किलो घी, हाँ, ई करो छु। सनु करतो यो, आपणे समाजेम काई कोणा आंग सारू आपण काई कोणा काम करनो केताणी, केतो यो काई कोणा, म ई दिए जे अवकाशेन काई कोणा धन्यवाद करतो यो। अब आपणो गंधारी मंडल जेडपीटीसी दी वाते और अमूल्य संदेश देणो के। ఈరోజు పరమ పూజ్య శ్రీ రామరామ్ మహారాజ్ గారికి, అలాగే ఈ కార్యక్రమం నిర్వహిస్తున్న మిత్రుడు బద్దెనాయక్ గారికి, వివిధ మండలాల నుంచి వచ్చిన గిరిజన నాయకులకు అందరికీ, పెద్దలకి, అక్కలకి అందరికీ జై సేవాలాల్. మరి గత 10, 12 సంవత్సరాల నుంచి, 14 సంవత్సరాల నుంచి రామరామ్ మహారాజు గారు మన గాంధార్ మండలంలోని వెంకటాపూర్కి రెగ్యులర్గా రావడం, మరి ఇందాక డాక్టర్ గారు చెప్పినట్టు రామరామ్ మహారాజ్ మానవ రూపంలో ఉన్న ఒక భగవంతుడు. మరి దీన్ని మన గిరిజనులందరం కొలుస్తున్నాం. మరి నేను రామరామ్ మహారాజ్ కూడా కోరేది ఏంటంటే, కామారెడ్డి జిల్లాలోని అన్ని మండలాలలో ఉన్న ప్రజలు సుఖ సంతోషాలతో ఉండాలని, మహారాజ్ ఆశీర్వాదం ఇవ్వాలని మరి కోరుకుంటూ ఈ అవకాశం ఇచ్చిన పెద్దలందరికీ ధన్యవాదాలు తెలుపుతూ సెలవు తీసుకుంటున్నాను. कोतवाल ठाणेती 5 क्विंटल चावल 1100 रुपया भी एक नमेन देरे छे। 5 किलो घी। हाँ, वो तो अब आता आये जको से भक्तजन, बाई, भिया, पोरी से, वो तो सेर सारू प्रसाद वेरो छे, हर आदमी प्रसाद लेन सामने लगा, तमार से भगवानेन ई कर लेन, बगर प्रसाद खायर भूखे आदमी कोई नी जाणो, जसे भी पण भगवानेर प्रसाद लतो, भगवान सेवाभायार प्रसादेर माई घणो मोटो सत छे। तमार 12 लोक, 12 दक ओती धास छे, तम वो प्रसादेन से लेन जाणो के ये आला कमेटी तरफेती हमार विज्ञप्ति कररे छा। बापून अब जायेर बारी कोई तम आड़ो टांगे मत पड़ो, गड़बड़ मत करो। तम भगवानेन आचे तरीकाती तमेन दर्शन दिनो, तमेन आशीर्वाद दिनो, तमार गुणा प्रत्येक संग दिखाय छे। अब एक कामे जायेर छे, तम शांतपणेती वोन मेलो, तम आड़े गे केला, अजी गडबड वेजाच। अब आपण उमरेर तबेतेर ऊपर भी तम ध्यान देणो केन मार विनंती कररो छु। भूखे तसे यालेरो महाप्रसाद, सेवा भायारो, केनी सवार घडले घड पोहरादेवी, दुसर पोहरादेवी जात, नानू साहेब माऊली, बावेरी भक्ती किदो, गुरु किदो सेवा, ई मिठू भुक्यारो घर छ, ई मिठू भुक्यार घरेन, सेवा भायार घरेन, कोई निंदा बदी मत करो। ए महाप्रसादेन से प्रेमती खान जाओ। तमारो सेरो जय जयकार छ, तमारे खेती बाड़ी, तमारे बाल बच्चा लारे ईड़ा पीड़ा से धासे। आभार करू छु। आपणो मंडल साहेब, म भी तने भरपूर आशीर्वाद दिनो। तम भी से आछे मार्गे चालो, याडी बापेर सेवा करो। तो मार गोरमाटीन एक बात करे तो मात्र दबाड़ी बबाड़ी मत करो। दबाड़ी के जातो कोनी। हाँ, लबाड़ी लबाड़ी में वो आपण से रामदेव जी बाबा के लबाड़ी के लिए आए कैसे, अबे रोज आपण फिर लेता। असो गोरमाटी समाज छ, तम काई चिंता मत करो। बापू सेवालाल महाराज ये यज्ञ काई असे कोटी यज्ञ वगैरे करे ताकत छ। धुळे सीता आई वाळो, धुळेरो शिरा बनाय वाळो छ, वने से कचरो मत, तम से शांत मनेती रो, अब से महाप्रसाद लेन, आपणे आपणे घर जाओ, मारो से दर्शन है वो, मारो भरपूर आशीर्वाद, तमने नौकरीन, सेवा भाया लगाए, तमार से काम करिए, सेवा भाया, आ तो समाजती, ए समाजेर मोटो उपकार छ, असला बोले। एक मिनिट। तम अब कोई तांडेती चावळ, घी, पिसा दिने कोनी, जो तांड छ निजामाबाद जिल्लेमा गांधारी, एल्लारेड्डी, झोकले तांडी, बाबू भियान केरेचा। 1:24 ती चालच, 3 तारीखे लगा चालच। तमार पुचार 3 तारीखे लगा भी पुचार सारू हमेन मालम छेनी केन थोड़े लोक मन्या केरेच, तमेन मालम करेच, तमाती वजत्रा 3 तारीखे लगा भी तम एकने महीने पुचा केन पुचा तो तमार तांडेन सुख शांति रेच। बांसवाड़ा तालुकेती अबे लगा 25 तांडेर चावळ, 400 क्विंटल चावळ पौरा डगरगोच, अजी 10-15 तांड रेगेच, अतेती 1.5 लाख रुपया डगरगे, अजी लाख रुपया हमारे 50,000 रुपया आयेच, अजी 50,000 आरेच। तम काई वच, फूल पत्री काई वच, तमेन मेन बाई भियान भी करो छु ना, बाई तम भी कती, तमार घरे 10 भी रुपया तो तांडे बाई बाई जमा करे लेकिन पुछाओ, तमेन भगवान घणो मोटो करावो। जय सेवालाल, जय भवानी। हम तो शुरू सेवालाल दीक्षाना 1997 एर माई घालते जा रहे थे, 41 जाड़े रे। जना काई एक 10-20 मनक्या घाले थे। आज कम ज्यादा हजारे ती लोगों ती मनक्या छ सेवालाल दीक्षा घाले थे। अते एक 3-4 साल हम बिचकुंदवाळ काई गोपसपल्लीवाळ, मैलारामेवाळ, काई से हजार आपण निजामाबाद डिस्ट्रिक्ट वाळ एक 3-4 वर्ष चालून बी गेच। सेवालाल दीक्षाना जतरा लोग घालिए, उतरा रामराव महाराज भी आपणे फुल आशीर्वाद देरो छ। सेवालाल दीक्षा करे ती, जेन छजाबर छेनी, वोन छजाबर वच। जो मनक्या गरीब छ, वो मनक्या अमीर वच। जे मनक्याना आपण कुणसी काई धन छेनी, जेन धन दच, करतानी रामराव महाराज केतेवारो छ। ते सेवालाल महाराजेना आपण गुरु प्रेम सिंह महाराज 1971 माई काढतानी सेन काई कोणी सेवालाल दीक्षा शुरू घलायच। वो प्रेम सिंह महाराज आज भी लक्षचंडी यज्ञना रामराव महाराजेर अध्वर्य माई पौरादेर माई रामराव महाराज करोच। जेर सारू लक्षचंडी यज्ञना से सेवालाल दीक्षा भी सवार 23, 24, 25, 26 तारीखे से जातानी होता सेवा करेवाळ सोर माई जान तम भी से सजोपण आपण सेवालाल दीक्षावाळ से ताणे होता आणो करतानी हमार मनवी करे। जय सेवालाल, जय भवानी। Thank you. जय सेवालाल, जय भवानी। असो हॅपी लागरो तो से जनम भी यात्रा। तो अब म तो फर्स्ट साल यात आयो रो, अब ये आंग भी आया कोनी ये गुड़ी रे। ये ना, अब अति आपण ये से टांडे माई भी हनु जरब लेणो केताणी हनु गुड़ी बना। गोर बंजारा आज हम हनु डेवलप वेणो केताणी हम भी केरे। अब आपण आज हमें तो हमार टांडे में छे गुड़ी, हम आता, हमान आता ई भी छेनी, आता एक्सपीरियंस भी छेनी। अब ये देखन हनु आज हम ये करून देता, ये आई तो। पाणी आपण मक्का आडा ना पडो।